सावधान ओडिशा आपण मानक स्वागत। आज हूँ 20 जनवरी सोमवार। चलतु देखने देश विदेश 15टी बड़ खबर। जदि एपर्यंत वीडियो को लाइक करना वीडियो को लाइक करने सह चैनल को सब्सक्राइब कर कमेंट माध्यम जानतु आपण मैंने क्यों जिलार देखुंट। नंबर 1 आहरी 4 ରୁ 5 दिन जाए थराइब जाड़। 2 दिन विभिन्न जिला को कुहुड़ी अलर्ट जारी कर आंचलिक पाणीपाग केन्द्र। आसंता 2 दिन रहिबो प्रबल कुहुड़ी। 19 तारिख में गंजाम, पुरी, खोर्धा, कटक, नयगढ़, केन्दुझर और झारसुगुड़ारे स्वल्परू मध्यम धरणर कुहुड़ी देखा देइथिला। आज गंजाम, पुरी, खोर्धा, कटक, नयगढ़, केन्दुझर, झारसुगुड़ारे कुहुड़ी रहे बोली पाणीपाग विभाग पूर्वानुमान करिछि। जी उदयगिरी पारद 5 डिग्री सेल्सियस खसिछि। शुक्रवार दिन एठारे पारद 6 डिग्री थिया बेले एहा पुणी एबे कमिछि। नंबर 2 2036 सुधा ओडिशा को समृद्ध ओडिशा रे गठन करिबु। 7 मासरे सेही दिगरे काम करूछु। आम राज्य रे केमिति निवेश अधिक हेबो से नै काम करूछु बोली मुख्यमंत्री मोहन चरण माझी कहिसंती। मुंबई, दिल्ली और सिंगापुर रे एने पुंजी निवेश को रोड शो करथिलु। सिंगापुर सरकारक ओडिशा रे पुंजी निवेश करिया पई आलोचना मध्य कर जायतिला। सिंगापुर राष्ट्रपति ओडिशा आसिया पई निमंत्रण करथिले। से 2 दिन पई ओडिशा को आसिले। 8टी एमओयू करिसंती बोली मुख्यमंत्री कहिसंती। विश्व दक्षता केन्द्र परिसर रे सिंगापुर राष्ट्रपति और मुख्यमंत्री मोहन चरण माझी उपस्थिति रे ओडिशा सरकार और सिंगापुर विभिन्न संस्था मध्य 8टी एमओयू साक्षर होइछि। नंबर 3 चलित वर्षर प्रथम मन की बात कार्यक्रम रे मन कथा कहिसंती प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। 118तम मन की बात एपिसोड रे देशवासी को संबोधन करिसंती प्रधानमंत्री। निर्वाचन आयोग को धन्यवाद देवा सहित कुंभमेला विषय रे कहिसंती। पशुंक सह प्रेमर सह बंचंतु गणतंत्र उत्सव रे शामिल होई मतदान साब्यस्त करने को मन की बात कार्यक्रम अपील करते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। नंबर 4 रेल स्टेशन विकास अत्याधुनिक ट्रेन को प्राधान्य। आसंता मास 1 तारिख में अर्थमंत्री निर्मला सीतारमण 2025-26 आर्थिक वर्षर पूर्णांग बजेट उपस्थापना करेंगे। विभिन्न क्षेत्र ए बजेट्रु अनेक आशा बांधी बसिଛନ୍ତି। मध्यवित्त टिकस रिहाती आशा थिया बेले शिल्प प्रोत्साहन को चाहि बसिछि। मंथर अभिवृद्धि को द्रुत करने तथा अर्थनीतिर गाड़ी को ट्राक को आने अर्थमंत्री अनेक प्रस्ताव आनीपारती बोली आशा करा जाउछि। एथर रेल मंत्री व्यय बराद 20% बढ़िपारे बोली प्रक्रिया सह जड़ित जन अधिकारी नाम गोपन रखी सूचना देइछंती। चलित आर्थिक वर्ष भारतीय रेलवे ପାଇଁ 2.65 लक्ष कोटी टंकार पुंजी व्यय बराद करा जायथिया बेले एहा आसंता आर्थिक वर्ष अर्थात 2025-26 ପାଇଁ 3 लक्ष कोटी टंकार अधिक रहिपारे बोली अधिकारी जनक कहिसंती। नंबर 5 बढ़िबो ओडिशा पुलिस रो दक्षता। 15 दिन मध्य राज्यर 679 स्थान को नुआ स्कॉर्पियो मिलिबो। पुलिस रो कार्य दक्षता बढ़ावा ପାଇଁ सरकार ए व्यवस्था करिसंती। प्रथम थर ପାଇଁ तदंतकारी अधिकारी को मोटरसाइकेल सह तदंतकारी किट दिया जिवो। एथिरे लैपटॉप, स्मार्टफोन, पेनड्राइव रहिबो बोली पुलिस महानिदेशक डीजीपी वाइफ खुरानिया सूचना देइचंती। प्रथम पर्यायर 2500 मोटरसाइकेल प्रदान कर जिवो। तदंतकारी अधिकारी को इंधन सह गाड़ी मरामती ପାଇଁ खर्च दिया जिवो। मामलार तदंत करथि अधिकारी ପାଇଁ सरकार स्वतंत्र बजेट आनिबे। नंबर 6 अदिनिया वर्ष जो नयगढ़ जिले में विलंबर धान किणा आरंभ होइछि। चलित मास 7 रु धान किणार शुभारंभ होइतिया बेले 11 दिन बीती गलानी। एही 11 दिन मध्य जिलार सही भली आखि दृश्य धान किणा होई नथिबा जणा पड़िछि। मंडी रे कटणी छटणी को नै समस्या देखा देछि। एहाकु नै चाषीक मन रे असंतोष देखिबार लगी। जिलार एफक्यू मानर धान दथिया बेले चलित वर्ष मंडी व्यवस्था को सरकार कड़ाकड़ी करिसंती। पैक्स गुडी को मंडी परिचालन दायित्व दिया जायछि। जिले में 2 प्रकार धान अमल होइतिया बेले वर्षा पूर्व भल धान अमल होइतिला एवं लगाण वर्षा पर ओद धान चाषी अमल करिसंती। फल रे मिलर माने धान अत्यंत निम्नमानर होइतिबा दर्शाई धान किणा को एड़ाइबाकू चेष्टा करुचंती। नंबर 7 चलित वर्ष भितरकनिका रे बढ़िछि विदेशागत पक्षीक संख्या। गत वर्ष तुलना रे भितरकनिका रे 193टी अधिक विदेशी पक्षीक आगमन होइछि। चलित वर्ष 1,51,614 पक्षी आसिचंती। चलित वर्ष 118 प्रजाति पक्षी चिन्हट होइतिया बेले गत वर्ष तुलना रे 3 कम रहिचंती। तेबे 18 तारिख रे भितरकनिका रे पक्षी गणना आरंभ होइछि। राजनगर, बनखंडर, राजनगर, गहिरमथा, महाकालपड़ा एवं कुंजंग 5टी रेंज रे गतकालिठू पक्षी गणना आरंभ करा जाउछि। सेपटे जनवरी 14 रु भितरकनिका रे कुंभीर गणना ପାଇଁ 22 तारिख जाय बंद रहिछि। नंबर 8 भितरकनिका रे कुंभीर गणना 5 रेंज रे 22टी नियम नियोजित। आज ठारू 22 तारिख पर्यंत भितरकनिका रे कुंभीर गणना करा जिवो। एथिपाई भितरकनिका रे 5टी रेंज रे 22टी टीम नियोजित अछंती। प्रत्येक टीम रे 7 रु 8 जन वन कर्मचारी को शामिल करा जायछि। आज ठारू कुंभीर गणना आरंभ होइतिबारु भितरकनिका को पर्यटक मानकु बारण करा जायछि। नंबर 9 ओडिशा रे रायगड़ारू स्वमित योजनार शुभारंभ होइछि। आज समग्र देश में स्वमित योजनार अधिकारी को ई संपत्ति कार्ड बंटनर शुभारंभ करछनि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। ए योजना द्वारा देश में 50,000 गाँव 65 लाख हिताधिकारी निजे निजर संपत्ति कार्ड पाई पारिबे बोली प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहिसंती। से नुआ दिल्ली वीडियो कॉन्फ्रेंसिंग माध्यम स्वामित्व योजनार ई संपत्ति कार्ड बंटन शुभारंभ करथिले। स्वामित्व योजना को प्रधानमंत्री ओडिशा समेत उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान, पंजाब, महाराष्ट्र, गुजरात, छत्तीसगढ़, हिमाचल प्रदेश,
ପ୍ରଦେଶ, ମିଜୋରାମ ଏବଂ କେନ୍ଦ୍ରଶାସିତ ଅଞ୍ଚଳ ଜମ୍ମୁ ଓ କାଶ୍ମୀର, ଲଦାଖରେ ଆଭାସୀ ମାଧ୍ୟମରେ ଶୁଭାରମ୍ଭ କରିଥିଲେ। ଏହି ଅବସରରେ ଦେଶର 5 ଜଣ ହିତାଧିକାରୀଙ୍କ ସହ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦି ଭିଡ଼ିଓ କନଫରେନ୍ସିଂରେ କଥା ହୋଇଥିଲେ। ନମ୍ବର 10 ନିର୍ମାଣ କାର୍ଯ୍ୟର ମାନ ଉପରେ ଦିଆଯିବ ସର୍ବାଧିକ ଗୁରୁତ୍ୱ। ଗ୍ରାମ୍ୟ ଉନ୍ନୟନ ବିଭାଗର ମାସିକ ସମୀକ୍ଷା ବୈଠକ ଅନୁଷ୍ଠିତ ହୋଇଛି। ବିଭାଗୀୟ ପ୍ରମୁଖ ଶାସନ ସଚିବ ସଞ୍ଜୟ କୁମାର ସିଂହଙ୍କ ଅଧ୍ୟକ୍ଷତାରେ ବୈଠକ ଅନୁଷ୍ଠିତ ହୋଇଯାଇଛି। ବୈଠକରେ ପ୍ରତି ନିର୍ମାଣ କାର୍ଯ୍ୟର ମାନ ଉପରେ ସର୍ବାଧିକ ଗୁରୁତ୍ୱ ପ୍ରଦାନ ସହ ଧାର୍ଯ୍ୟ ସମୟସୀମା ମଧ୍ୟରେ କାର୍ଯ୍ୟ ସାରିବା ପାଇଁ ଶ୍ରୀ ସିଂହ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେଇଛନ୍ତି। ସେହିପରି ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଅଭିଯୋଗ ଶୁଣାଣି ଦ୍ୱାରା ପ୍ରାପ୍ତ ସମୟ ଅଭିଯୋଗର ତୁରନ୍ତ ଯଥାବିଧି ସମାଧାନ ଉପରେ ଗୁରୁତ୍ୱ ଦେବା ପୂର୍ବକ ପ୍ରଶାସନିକ ସଂସ୍କାର ଉପରେ ଗୁରୁତ୍ୱ ଦେଇ ବିଭାଗର ଅବସର ଗ୍ରହଣ କରୁଥିବା କର୍ମଚାରୀମାନଙ୍କୁ ଅବସର ଗ୍ରହଣ ଦିନ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ପେନ୍ସନ ପ୍ରଦାନ ସୁନିଶ୍ଚିତ କରିବା ପାଇଁ ଶ୍ରୀ ସିଂହ ସୂଚନା ଦେଇଛନ୍ତି। ନମ୍ବର 11 ମହାକୁମ୍ଭ ମେଳା ଅଞ୍ଚଳରେ ଭୟଙ୍କର ଅଗ୍ନିକାଣ୍ଡ ଘଟିଛି। ଦମକଳ ଗାଡ଼ିକୁ ଘଟଣାସ୍ଥଳକୁ ଡକାଯାଇଛି। ତୁଳସୀ ମାର୍ଗରେ ସେକ୍ଟର 19 ରେଲୱେ ବ୍ରିଜ ତଳେ ବିବେକାନନ୍ଦ ସେବା ସମିତି ବାରଣାସୀର ଶିବିର ନିଆଁ ଲାଗିଛି। ନିଆଁ ଖୁବ୍ ଜୋରରେ ବ୍ୟାପିବାରେ ଲାଗିଛି। ଘଟଣାସ୍ଥଳରେ ଆତଙ୍କ ଖେଳିଯାଇଛି। ସିଲିଣ୍ଡର ଲିକ୍ ହେବାରୁ ନିଆଁ ଲାଗିଛି। ଅନ୍ୟ ସିଲିଣ୍ଡର ଗୁଡ଼ିକୁ ଲୋକେ ନେଇ ବାହାର ଆଡ଼କୁ ଦୌଡ଼ିବାରେ ଦେଖାଦେଇଛି। ଘଟଣାସ୍ଥଳରେ ସବୁ ରେସ୍କ୍ୟୁ ଦଳ ପହଞ୍ଚି ସାରିଛନ୍ତି। ଏନଡିଆରଏଫ୍ ମଧ୍ୟ ଘଟଣାସ୍ଥଳରେ ପହଞ୍ଚିଛନ୍ତି। ଶିବିର ଭିତରୁ ଲଗାତାର ହାଲକା ଧରଣର ଶବ୍ଦ ମଧ୍ୟ ସାମ୍ନାକୁ ଆସିଛି। ଘଟଣାସ୍ଥଳରେ ଆମ୍ବୁଲାନ୍ସ ମଧ୍ୟ ପହଞ୍ଚି ସାରିଛି। ମୁଖ୍ୟ ଅଗ୍ନିଶମ କେନ୍ଦ୍ରରୁ 4ଟି ବଡ଼ ବଡ଼ ଦମକଳ ଗାଡ଼ି ଓ 8ଟି ବୁଲେଟ୍ ମଧ୍ୟ ପ୍ରସ୍ଥାନ କରିସାରିଛି। ନମ୍ବର 12 ଚିଲିକାରେ କମିଲେ ପକ୍ଷୀ, ବିହଙ୍ଗକୁ ଆକର୍ଷିତ କରିଛି ହୀରାକୁଦ ଡ୍ୟାମ୍। ଏଥର ହୀରାକୁଦ ଜଳଭଣ୍ଡାର ଓ ଭିତରକନିକାରେ ବିହଙ୍ଗମାନଙ୍କର ଅଧିକ ଗହଳି ପରିଲକ୍ଷିତ ହୋଇଛି। ରାଜ୍ୟ ସରକାରଙ୍କ ପକ୍ଷୀ ଗଣନାରୁ ଏହା ସ୍ପଷ୍ଟ ହୋଇଛି। କ୍ୟାଲେଣ୍ଡର ବର୍ଷ 2025ର ଶୀତକାଳୀନ ଗଣନାରେ 200ରୁ ଅଧିକ ପ୍ରଜାତିର 15 ଲକ୍ଷରୁ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱ ପକ୍ଷୀ ବିଭିନ୍ନ ଜଳାଶୟକୁ ଆସିଥିବା ସୂଚନା ମିଳିଛି। ଏଥିରୁ ଚିଲିକାରେ ସର୍ବାଧିକ ପକ୍ଷୀଙ୍କ ମେଳି ରହିଛି। ଏଠାରେ ମୋଟ ପକ୍ଷୀ ସଂଖ୍ୟା 11,27,228 ବୋଲି ଆକଳନ କରାଯାଉଛି। ଏଥିରୁ ବିଦେଶାଗତ 109 ପ୍ରଜାତିର 10,27,000 ପକ୍ଷୀ ରହିଛି। 27,000 ପ୍ରଜାତିର 40,000 ଦେଶୀୟ ପକ୍ଷୀ ମଧ୍ୟ ଚିଲିକାରେ ଚିହ୍ନଟ ହୋଇଛନ୍ତି। ନମ୍ବର 13 ଚଣ୍ଡିଗଡ଼ରେ ଆନ୍ଦୋଳନ କରୁଥିବା କୃଷକଙ୍କ ସହ ଫେବୃଆରୀ 14ରେ ବୈଠକରେ କରିବେ କେନ୍ଦ୍ର ସରକାର। ଏନେଇ କେନ୍ଦ୍ର କୃଷି ମନ୍ତ୍ରାଳୟର ଜଣେ ବରିଷ୍ଠ ଅଧିକାରୀ ସୂଚନା ଦେଇଛନ୍ତି। ଅମରଣ ଅନଶନ କରୁଥିବା ଚାଷୀ ନେତା ଜଗଦୀପ ସିଂ ଦଲୱାଲ ଏବଂ ମିଳିତ କୃଷକ ମୋର୍ଚ୍ଚାର ପ୍ରତିନିଧିଙ୍କୁ କେନ୍ଦ୍ର କୃଷି ସଚିବ ପ୍ରିୟ ରଞ୍ଜନ ସାକ୍ଷାତ କରିବା ପରେ ଏହି ନିଷ୍ପତ୍ତି ହୋଇଛି। ସେପଟେ 54 ଦିନ ହେଲାଣି ଅମରଣ ଅନଶନରେ ବସିଥିବା ଚାଷୀ ନେତା ଜଗଦୀପ ଦଲୱାଲ ମେଡିକାଲ ସହାୟତା ନେବାକୁ ରାଜି ହୋଇଛନ୍ତି ଏବଂ ତାଙ୍କର ଚିକିତ୍ସା ମଧ୍ୟ ଆରମ୍ଭ ହୋଇଛି। ପ୍ରିୟ ରଞ୍ଜନ କହିଛନ୍ତି, ଆମେ ତାଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟାବସ୍ଥା ସମ୍ପର୍କରେ ପଚାରି ବୁଝିବୁ ଏବଂ କୃଷକ ସଂଗଠନର ପ୍ରତିନିଧିଙ୍କ ସହ ଆଲୋଚନା କରିବୁ। ତାଙ୍କୁ ଅନଶନ ଭଙ୍ଗ କରିବାକୁ ଅନୁରୋଧ କରାଯାଇଛି। ଖୌନରେ ସୀମାରେ ନଭେମ୍ବର 26ରୁ ଦଲୱାଲ ଅମରଣ ଅନଶନରେ ବସିଛନ୍ତି। ଦଲୱାଲଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟାବସ୍ଥା ବିଗିଡ଼ିଥିବା ବେଳେ ତାଙ୍କ ଶରୀରର ଓଜନ 20 କେଜି ହ୍ରାସ ପାଇଛି। ନମ୍ବର 14 ଚିଲିକା ମଝିରେ ଫସି ରହିଛି ଯାତ୍ରୀବାହୀ ଡଙ୍ଗା। ଯାନ୍ତ୍ରିକ ତ୍ରୁଟି ଦେଖାଯିବାରୁ ମହିଷାଗୁଦ ନିକଟରେ ପାଖାପାଖି 3 ଘଣ୍ଟା ହେଲା ଅଟକି ରହିଛି ଡଙ୍ଗା। ଡଙ୍ଗାଟି ଜହ୍ନିକୁଦା ଘାଟରୁ 20ଟି ବାଇକ୍ ସହ 50ରୁ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱ ଯାତ୍ରୀଙ୍କୁ ନେଇ ସାତପଡ଼ା ଘାଟ ଅଭିମୁଖେ ଅପରାହ୍ନରେ ବାହାରିଥିଲା। କିନ୍ତୁ ମହିଷା ଗାଁ ନିକଟ ଚିଲିକା ମଝିରେ ଡଙ୍ଗାର ମେସିନର ତ୍ରୁଟି ଦେଖାଯିବାରୁ ଡଙ୍ଗାଟି ଆଉ ଆଗକୁ ଯାଇପାରିଲା ନାହିଁ। ଡଙ୍ଗା ଚାଳକ ବହୁ ଚେଷ୍ଟା କଲା ପରେ ବି ମେସିନ୍ ଠିକ୍ ହୋଇପାରୁନାହିଁ, ଯାହାଫଳରେ ଡଙ୍ଗାରେ ଥିବା ଯାତ୍ରୀମାନେ ଭୟଭୀତ ଅବସ୍ଥାରେ ରହିଛନ୍ତି। ଯାତ୍ରୀମାନଙ୍କ ଭିତରେ ମହିଳା ଏବଂ ଛୋଟ ପିଲା ରହିଥିବା ଯୋଗୁଁ ଅଧିକ ଭୟରେ ଅଛନ୍ତି ଯାତ୍ରୀ। ନମ୍ବର 15 ଚଳିତ ବର୍ଷ ଖଣ୍ଡଗିରି ମାଘ ମେଳାକୁ ଧୁମଧାମର ସହିତ ପାଳନ କରାଯିବ। ଆଲୋକମାଳାରେ ସଜେଇ ହେବ ଖଣ୍ଡଗିରି ଅଞ୍ଚଳ। ଏହା ସହ ସାଧୁସନ୍ତଙ୍କ ସ୍ୱାଗତ ପାଇଁ ବ୍ୟାପକ ବ୍ୟବସ୍ଥା କରାଯିବ। ତେବେ ଏଥର ଖଣ୍ଡଗିରି ଯାତ୍ରାରେ ଚାଲିବନି ଅଶ୍ଳୀଳତା। ଏଥିପାଇଁ ଖୁବ୍ ଶୀଘ୍ର ଜାରି ହେବ ମାର୍ଗଦର୍ଶିକା। ଅଶ୍ଳୀଳ ନୃତ୍ୟର ବ୍ୟାନ୍ ନେଇ ସରକାର ଏସ୍ଓପି ଆଣିବେ ବୋଲି ସଂସ୍କୃତି ମନ୍ତ୍ରୀ ସୂର୍ଯ୍ୟବଂଶୀ ସୁରଜ ସୂଚନା ଦେଇଛନ୍ତି। ଖଣ୍ଡଗିରି ଯାତ୍ରାରେ ବନ୍ଦ ହେବ ଆଇଟମ ଡ୍ୟାନ୍ସ, ଅଶ୍ଳୀଳ ନୃତ୍ୟ। ସରକାର ଅଶ୍ଳୀଳତାକୁ ବ୍ୟାନ୍ କରିବା ପାଇଁ ନେଇ ନୂଆ ମାର୍ଗଦର୍ଶିକା ପ୍ରସ୍ତୁତ କରିଛନ୍ତି। ଏଥିପାଇଁ ପୋଲିସ ବିଭାଗ, ଗୃହ ବିଭାଗ, ଆଇନ ବିଭାଗ, ଯାତ୍ରା କମିଟି, ଯାତ୍ରା କଳାକାର ଏହା ସହ ମାଲିକଙ୍କ ସହ ଆଲୋଚନା ହୋଇଛି। ଏହିଭଳି ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଖବର ପାଇବା ପାଇଁ ଆମ ଚ୍ୟାନେଲ ସହ ଯୋଡ଼ି ରୁହନ୍ତୁ। ବ୍ୟୁରୋ ରିପୋର୍ଟ, ସାବଧାନ ଓଡ଼ିଶା।